कि 10 बरस, 10-10 साल, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे अउ 10 साल भजन कीर्तन में लीन होगे कोन ह? शंकर जी महाराज। आज तक ओकर असन कोनो बैरागी नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते नारी 10-10 साल ले, अइनी पति के इंतजार करही, नावा नेवा नी बर बिहाव करके लाने हा, अउ नी गोठियाबे बतराबे तो नारी रही, पल्ला भाग जाही। एर्री माखुर फोसको तोर असन कतको कही। अई कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हन या, मुड़ी ल डार रबो उहाँ कोंदा बने ती हा, हमन अउ बना डारबो। कइसे? अउ न कोनो पति तियागे नी सके। अइनी, नावा नेवा नी बर बिहाव करके लाने मन पसंद से। वो कलेक्टर होही त 1 महीना के छुट्टी लिख दिही वो। तुरंत शादी होय थोरे ड्यूटी में चल देंगे। भले नौकरी छूट जाए, लेकिन नारी झन छूटे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोह सकल व्याधिन कर मूला। ये मोह ना अतका जकड़ देथे आदमी ना, ओकरे सेती आदमी मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी मोह सकल, मोह सकल व्याधिन कर मूला। व्याधिन कर मूला। जयति, जयति बहुशूला। राम नाम गाना भवसागर तर जाना। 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 जिनगी के नैया पार कर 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 जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त मोह में आदमी मर जात हे, एकरे सेती आदमी के जल्दी मृत्यु हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन भर वो मोह में फंसे हे अउ मोह के प्रताड़ना म अतका ग्रस्त हो जाथे त आदमी प्राण निकल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के अमर होय के कारण का हे? अइनी, मोह सकल व्याधिन कर मूला। ए मोह मूल हे रे भैया, आदमी के विनाश के। त मोह ल त्याग दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जे मोह ल त्याग देथे, उही अजर अमर होथे। कइसे? सती माता दक्ष प्रजापति बेटी हे। ये दुनिया के दक्ष पद मिले हे ओला, अब वो कतका चीज बस वाला रहिस होही, लेकिन नहीं, ओकर चीज से हमला कोई मतलब नहीं। नेवता के भात खाय, अउ बिन नेवता के लात खाय। हाँ भाई, हमला नेवतेच नहीं हे तो बड़े घर होही त का मतलब हमला जाय से? आवत ही हरषे नहीं अउ नैनन नहीं सनेह, तुलसी वहाँ न जाइए कंचन बरसे मेह। उहाँ सोन के घलोक बरसा होथे ना, त निमंत्रण नहीं हे, तिहाँ मत जा, तोर अपमान होही। सती लाख समझाइस, लेकिन सती समझिस नहीं, अउ नहीं समझिस, तेकरे सेती मोह सेती प्राण निकल गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शादी हो के आगे बेटी हा, चाहे गरीब घर के बेटी हो, चाहे अमीर घर के, अमीर घर के गरीब घर जाथे, गरीब घर के अमीर घर आथे, अउ जइसे पति राखे हे, उसने समय बिताओ। कइसे? त आजकल कहाँ पाबे, हमर माँ, हमर माँ, उहीच में मर गे। सती असन मर गे त हमर तुँहर ठिकाना हे वो। कइसे? त शादी हो के आगे, त तोर गोत्र बदल गे, तोर घर बदल गे। वो मइके केवल दुख सुख के साथी, हे नी? अउ हर चीज के तोर सहयोग नी करे वो। त कई झन माता मन अपन मइके के बुध में मर गे, हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर दई घर, तोर दई घर ले हे दुख ही, तोर बर थोरे ले हे। कइसे? हर बात में कई झन मन ह अपन दई घर के बड़ई, ओमे पति के अपमान होथे। कइसे? अउ जे ददा मन नी समझे नी, ते मन भदा भद देथे, अउ जा उधार। तोला इहाँ मजाच नहीं हे, तो वो मइकेच म रबे जा। अब तलाक होथे, अउ काय? टूटा दान। कइसे? पति अउ पत्नी में सुमति राखो, चाहे गिरस्ती हो, हे नी, रोज बनी करके खात हा, अउ पति अउ पत्नी में सुमति हे, त उहाँ स्वर्ग हे ददा। तगा, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। एला बजाहू का? त कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। ये काय काय कहाथे या कहे सही। ताली ल बजाओ, चुपे रथे न मोला देखे ल नहीं भाई। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जरूरी हे। पति अउ पत्नी में सुमति हे, परिवार में सुमति हे, त ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी अग्घन मास चलत हे, हे नी? अउ अग्घन में सब लक्ष्मी जी के पूजा करथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त लक्ष्मी काकर घर निवास हे? आधा रात के वह पिसान के पांव बनाथे तिकर घर, धुन बुधवार के नी बहारे तिकरे घर, धुन रोज पूजा करथे, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय। इहाँ लालच में कर देथे। हाँ, ओला बंद कर दादा, कोन हे? सीटी मारिस ते कोन हरे कथे? हाँ, गड़बड़ मत करो दादा। हाँ, ये नाचा नहीं होय। कम से कम अब हे नी, हाँ, मर्यादा ल बना के रखो। नाचा पेखन के जी वो सीटी मीटी, इहाँ भगवान कर सीटी मारबे बंद हो जाही, तोर मुंह कान बंद, गड़बड़ हो जाही। मैं सही बतात हूँ, सब ल तो उही देने वाला हे। ओकर कर ते सीटी मारबे त ओकर सीटी बाज गे नहीं। त खा डारे, मार, अउ तू सीटी मारे हस। वो नाचा पेखन के इहाँ के नहीं होय, हे नी? अब मैं अभी छोटे शब्द में बता देत हूँ, अउ गलती मत करहू, मोर कर अउ शब्द हे कई ठन, गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर मोर हजारों बीच में रोज बैठना हे, कइसे? रोज बैठत हन अलग-अलग प्रांत में जाके, हे नी? अउ छत्तीसगढ़ कोन कहाय, वो तो प्रदेश घलोक दूसरा प्रदेश जात हे। अभी महाराष्ट्र में भागवत में जाना हे, हे नी? तब छत्तीसगढ़, हाँ, जात हन, उड़ीसा में जात हन, महाराष्ट्र जात हन, अउ सबो के श्रोता हमन ला मालूम हे कोन कइसे हे तेला, हे नी? अउ सबो के दवाई राखे हन, तब दुनिया में चलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो गड़बड़ मत हो कथा में। हाँ, हाँ, मोर कर तुरंत दान महापुन रथे, मैं बता देत हूँ। वो गड़बड़ करे ल धरिस ना, ततका झन में तुरंत जवाब मिलही, अउ नर्वस होबे तेल ते जान, मोर ठेका नहीं हो। भाई, कथा सब सुनबो कहिके आए हन, वो अंते तंते करबो कहिके थोरे आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, तहूँ माँ, एकरेच बात नहीं। हव, मैं माता मन ल घलोक चेता देत हूँ, एती तेती झन देखबे, उहाबे झन, गड़बड़ होथे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति राखो जीवन में, अउ सुमति रथे, ओकरे घर लक्ष्मी के निवास होथे। पार्वती मैया 10 साल नहीं गोठियाइस शिव जी, रोए लगे पार्वती, गा मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? 10-10 साल बीत गे, हाथ के पानी नहीं पी, न ओकर संग गोठियाइस नहीं गा। पार्वती कते नहीं रोही, कइसे? आधा उमर हो गे ते, डोकरा मन नहीं गोठियाई, डोकरी खाए नहीं। हमर गांव के मन, इहां के मन खात हो तेल हमन का जानत। हव, लेन दई, खा ले कते, नहीं खा दई, तोर बाबा नहीं गोठियात हे हमर संग। पति अउ पत्नी के रिश्ता कोई मामूली का? पूरा परिवार छोड़ दिही, पूरा दुनिया छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी अलग हो सकथे? नहीं हो सके। दागा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस दुनिया में, लेंगे जन्म दोबारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। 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 सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ला दुख हो गे हे भगवान, मोला प्रेम करे नहीं त शादी काबर करी? हाँ, त दू ठन चीज देख डारिस शिव जी में का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे शंकर जी, मुड़ी के माला। पार्वती कथे, "यही संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, जातिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती करत हे। एला संसार में गोंदा फूल के माला नहीं मिलिस, नहीं धतुरा फूल ला पहिर लेतिस दई। ये का मुड़ी हे?" एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन माई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के जटा में एक झन माई लोगन बइठे हे। कइसे? अब माई लोगन ल देखिस त तो पार्वती के करेजा म आगी बर गे गा। अई, ये अघवा के बुकिंग करे रहिथे, हमला शादी करके कान नानी दई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। कइसे? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा माई लोगन ला मोटरसाइकिल में बइठार के नानही ते देखबे सहिबे? ओला देखही त ओकर भादो उजार कर दिही ओ। कइसे? मैं बइठार के लेग कथों तोर जांगर नी चले? कते दुखही ल बइठार के नाने हस। अरे वो तो बहिनी ओ, अई हम का जानन दाई। फट शंका, जल्दी शंका होथे। कइसे? अब पार्वती शंका कइसे नी होही? 10-10 साल होगे शादी करके नाने, ओकर संग गोठियाइस न बतराइस, हैं? अउ घर वाला के मुड़ी में दूसरा माई लोगन बइठे हे, त ओकर जी नी खिसियाही वा? ते खिसियाबे नहीं कथों। घर वाला नी गोठियाही तोर संग, अउ परोसी संग बने गोठियाही त सहिबे? करेजा म आगी बर गे ददा। पार्वती कथे, कब आंखी उघारे तेला पूछंव। कइसे? शिव जी के एक दिन आंखी उघर गे गा, हब ले पार्वती गोड़ ला धर डारिस, हे नी? शिव जी ल कथे, महाराज, मोर मन में दू ठन संशय हे मालिक। कथे, का संशय? कथे, मुड़ी म बइठे ते माई लोगन कोन हे? अउ अघवा के बुकिंग करे त हमला शादी करके कान नाने? कहा झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती? कथे, का शंका? आंख के साथ दिखत हे ते ह। अउ कोन हे वो माई लोगन तेला बता। तब तो शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई कोन हे तेला। जेकर मन में करेजा म आगी बरत रहा। पार्वती कहे लग गे, कस वो बहिनी, नारी के जीवन पति के चरण सेवा करना होथे। अब मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते ह? अइसे किहिस गा। त जटा म बइठे ते कोन हे? हे नी? भोले तेरी जटा से बहती है गंगा धार, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धार, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, नारी जीवन पति के चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते हा? तब कहे लगी पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, तब तो घुसिया गे गा पार्वती हा। ये गंगा वो गंगा कथस, मैं दुनिया में तोला चैलेंज देत हूँ गंगा, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूँ, ते तेरा नाम लेने वाला नहीं होगा। का कहाथे? गंगा, ऐसे गंगा प्रकट करहूँ, दुनिया में तोर नाम लेवइया नहीं होही। नानमुन चैलेंज हे। पार्वती ल कहे लगे, हटाव ना पार्वती कर, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, झगड़ा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उ दिन ले वो गोठ निकले हे, कई झन माता मन कहत रहथे, तोला मुड़ी में चढ़ा डारे हे रे। कइसे? काकरो मुड़ी में कोनो चढ़े हे? पार्वती, हे नी, कहे लगे गंगा ला, शिव जी के मुड़ी में उही चघे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ मन में संशय हे महाराज। का संशय? कइसे? ए का मुड़ी के माला हे? संसार में तोला गोंदा फूल के माला नइ मिलिस वो, जातिस ते धतुरा फूल ला पहिर लेते। ये का मुड़ी ए? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी ए। संसार में हमर बेइज्जती करत हस ते। ये पार्वती घर वाला काला जागथे दई, भूत ला जपथे, परेत ला जपथे। कइसे? ओहा मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे। शिव जी कहे लगे, पार्वती, जानना चाहती काकर मुड़ी कथे? हव, अब जानबो कहिके पूछत हन किहिस ओ। तब शिव जी कथे, सुन, न तो कुकुर मुड़ी ए, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी कथे? तोर मुड़ी ए। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। हाँ, वन, टू, थ्री, फोर, गन, ये तोरे मुड़ी के माला ए। पार्वती कथे, त मिहिच मरथों, अउ मिहिच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए, दुगुन जिनगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कहती, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हूँ। पार्वती रोए लग गे गा। पार्वती रोइस तब कहे लगा, ते काबर रोथस ओ? कथे, मोला मया नी करस मालिक, मया करते ते मोला मरही हूँ तेला अमर बना देते, मरे जिए के चकल्लस ल छुड़ा देते। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे रे भाई, मांगही त देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कहत हों मालिक, अब तो कहि दे, अब तो बता दे राम कथा ला। तब शिव जी कथे, एकर नी बने, इहाँ, ऐ नी कई जाने, ये सांप हावे, ये अमर कोता सुनही, जेला पही तेला चाबही। ये बिछी हे, ये अमर हो जाही त जेला पही तेला डंक मारही। बघवा हे, बइला हे, ये मन हटक दिही जेला पही तेला। त कइसे करूं? तोला अमर बनाहूं, अउ तोला अमर बनाहूं त चल हिमालय के ऊंची चोटी माउंट एवरेस्ट में किहिस ओ। त ये सांप मन ला कथे, सांप ला भिंभोरा म डार दिस, है नी, बिछी रहय तेला डारा पत्ते म फेंक दिस। अउ आघू म शिव जी, पाछू में पार्वती, अउ रेंगत हे त नंदी खड़े होगे ददा, ठनन ठिनिन करत हे। घंटा बंधाय हे त, चल बइठ महाराज कथे, गेट आउट, कोई जरूरत नहीं। अमर कथा सुनबे अउ जेला पाबे तेन हुमेलबे दो कहा। नी जाना हे, हमन दुई दुआ जाबो। आघू म गिस त बघवा खड़े होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चल दई, कहाँ जाबे, बइठ कथे, नी लेगों रे तोला। हव, ते अमर होगे, दुनिया नी बाँचे। वो तो गांव भर ला खेदा कर देबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों बड़े जान विशाल बरगद के रुख हे, अब बर रुख हे तिही कर चले जात हे ददा। तब, है नी, आघू म शिव जी, पाछू म पार्वती, अउ जइसे ओकर गिस तब बर के रुख में शिव जी बइठ गे। अब बइठे तब आघू म पार्वती ल बइठारिस। देखो, सुनइया आघू म बइठे श्रोता, कइसे? हाँ, सुनइया के मुँह ल तुमन देखो, तुँहर मुँह ल हमन देखबो, त तो कथा समझ आही। जब तक बोलइया के मुँह ल नी देखबे, कथा समझ नी आय। कइसे? तब तो सब झन ई डहर मुँह करे हो। अउ सुने से मतलब हे कबे त ए डहर करन सबो झन मुँह ल, समझ आही? नी आय। कइसे? ए बात हे ददा, त पार्वती ल आघू म बइठारिस, अउ शिव जी आघू म बइठ गे ओकर, एक दूसरे के सन्मुख। है नी? ओतकी जुवार चिरई मन कलोर करिन गा, वो बर रुख में चिरई मन रहय। अउ बर रुख रहय तेमे रहय खोर्रा, अउ खोर्रा म का मिट्ठू अंडा पारे रहय, मिट्ठू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोता ह तीन ठन अंडा पारे रहय, तेमे दू ठन पीला फूटे, है नी? अउ एक ठन अंडा घोलहा होगे, घोलहा अंडा। अरे खराब अंडा वो सुकुरदुम हो जाथे। कुकरी अंडा खराब हो जाथे त ओमे चिया निकलथे, त ओला फेंक फेंक कइसे करथे? कई झन तो चीला बना देथे अजार हम। का साग हे दीदी कथे, कहीं च नी रिहिस बहिनी, घोलहा अंडा ल चीला बना देव। ओकर दई काम नी आय, तोर काम आही वह। कइसे? इही तो सब बीमारी हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ये बात, वो खराब होगे ते चीज ह कोनो ल फायदा दिही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घोलहा अंडा ल छोड़ दिस, शिव जी डमरू निकालिस अउ बजाय लग गे चिरई ल खेदे बर। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूतलिया। ये ताली ल बजाव दाई हो, उही मोर पावर। है नी? कई झन के ये चलथे ते नी चले, ये चलथे ते नी चले। एला कइसे करबे? हुलहुलाय लागे। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूतलिया, प्रेतलिया, सांपलिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले।